एक जननी जने तो ऐसा जीणी, और के दातार के सूर। नहीं तो रीझे बाजड़ी, तू मत ना गमाजे नूर। जननी जने तो चार जीणी और मत जीणजो 40। चारूं रण में जूझणा, मैं चारां रा 40। किसी कवि ने कल्पना लिखी है, जननी जने तो ऐसा जीणे, के दातार के सूर, नहीं तो रीझे बांदड़ी, तू मत गमाजे नूर। जननी जने तो चार जीणे, मत जीणजो 40, चारूं रण में जूझणा, बे चारां रा ई 40। म्हारे भेर जी उपाध्याय देशनोक आळा किया करे है के बलदेव जी, इणी पाणी आळो तो एक ही वे नी, तो ही कोका बोला दे, अमर धरती माथे नांव कर दे। और धोळी आंख रा भली हो खंड हो, मतलब के हो सके। और जका धरती माथे अमर नाम करिया है और गांव री रक्षा करी है, परिवार री रक्षा करी है और पर उपकार करियो है, जका रा आज गीत गाईजे और अमर नाम है। तो कवि ये कल्पना लिखी है, ओ मेलो संसारी रो, ओ मेलो संसारी रो, अठे आवण जावण रीत। ऐसी करणी कर चलो और दुनिया गावे गीत। ओ मेलो संसार रो, अठे आवण जावण री रीत। ऐसी करणी कर चलो जको दुनिया गावे गीत। जका धरती माथे अमर नाम करे, जका रा गीत गाईजे साहब, चमत्कार ने नमस्कार करे। तो आ छावली कवि बखाण करियो और छावली में लिखियो है। हो थे ओ म्हारा गुमान सिंह भोमिया, ए घोड़ली ए वो असवार थे। यो। पातावत राणी रे ओ। भोमियाजी महाराज री हाजरी अलग-अलग तरीके हूँ बजा सके है। ए नाथ रे हाजरी लगाई है तो भोमियाजी महाराज भाटी राजा आंरी मनोकामना जरूर पूर्ण करे। और आज कोई तो विशाल जागरण राख्यो है, सबने बहुत बहुत धन्यवाद। इण हिसाब हूँ भोमियाजी महाराज री सब आप हाजरी बजा रिया हो। आज रा मुख्य कलाकार टीकाराम जी जादड़ा, उदट हाल बीकानेर गंगाशहर, ढोलक बजावे भाई देवीलाल राणा, सारुंडा निवासी, और विशेष म्हारे टीम रा लीडर कलाकार बैरजी उपाध्याय देशनोक, और साउंड सिस्टम बहुत ही अच्छी व्यवस्था करी है भाई ताराचंद जी सोनी, गुरु कृपा डीजे साउंड सिंह गुरु निवासी, पैड बजावे भाई सवाई भाई जाजड़ा बीकानेर, और बहुत अच्छा अच्छा आज गुणी आदमी विराजा हो आप सब, और गुणी कलाकार ही विराजा हो। म्हारो नाम छोटो सो है भाई बलदेव और पाकती गांव है राशि सर। बोलो भोमिया जी महाराज की, बोलो आवड़ मात की, बोलो नांदड़ा धाम की। जय हो, जय हो। सब बिराजा जकां री मनोकामना भोमियो जी पूरी करी। अगर छावली में कोई शब्द में त्रुटि हुई है तो गुणी आदमियों प्रार्थना माफी देवे। अब आपरे बीच में भीखाराम जी जाजड़ा। बोलो सच्चे।